बिहाव करूँ भाई, ते अच्छा। हाँ भाई, एक संगवारी हो, एक संग बिहाव करना चाहत हे भाई हा। काबर कि ये अच्छा साग भात बनाथे। अउ हाँ, तो का करना चाहत हस भाई अपन जिंदगी में? मैं दुकान खोलूँ एक नवा वाले। अरे तो डौकी। हाँ। अउ ये रांध रांध के तो खवाही। हाँ, तो आप मन का बोलना चाहते हैं एकर बारे में? इसका उल्टा अर्थ है, ये मेरा वाइफ बनेगा। हाँ। इसका डौका बनेगा। ऐसे क्या? अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, अभी मैं जात हूँ पिकनिक मनाए नवा साल के। अरे कहना क्या चाहते हो? त अभी न सारा करिया टूरा मन ह रेंग दे हे। अभी मैं जस्ट जात हूँ डब्बा ल धर के, एम पानी वानी जुगाड़ करे लगही ना यार। त चला संगवारी, वीडियो में बने रहा, वीडियो लास्ट तक देखबो। अउ हमन छत्तीसगढ़िया मन अउ गाँव गंवइया मन पिकनिक कइसे मनाथन, तेला आप मन ला देखाबो। संगवारी, आप मन देख सकत हा, वहाँ पास जाना हे हमला जंगल, आप मन ला नहीं दिखत होही, अउ जंगल दिखत नहीं, वही पास जाना हे यार हमन ला। त मैं रेंगत जात हँव, आप मन देख सकत हा पैदल, ए डब्बा ल धरे धरे जना मना बाइक तरफ जात तइसे। त आप मन ला दिखाए यार वीडियो में का का करथन वहाँ पास, अउ जंगल में आप मन ला दिखाऊँ वहाँ का करे। वीडियो में आप मन देख सकत हो, साला जिहुट्टा मन पहुंच गए, कुछ काही नहीं लाने हे। तोर का नाम हे छोटू, बता दे। सूरज। अउ तोर का बना के लाने हे, एक हुआ है, एक कुकरी लाने कि चुतिया बना के लाने हे, लेकिन साले मन कुछ नहीं लाने, टमाटर वाला लान ले। बटर लाने हे। ये तो बटर लाने किथे, ये दे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? मन पानी भरत हन, देख सकत हा। ये नल से, अउ ये अमृत के खरो पार हवय। ये दारू सही दिखत हे, रसना सही ना रे। संगवारी हो, ये जिहुट्टा मन पूरा भरत हे, अउ ये टेरत हे, अउ ये नवा नवा फेर निकलत का पानी। ये सीधा दारू सही निकलत हे। ये एक नंबर निकलत, देख, साफ निकलत, साफ। साफ निकलत। हाँ। ओ। एक करची पानी धरा दे यार, अलकरहा आदमी मन ह। जिहुट्टा साले मन पहुंच गया, मैं फिलत फिलत जात हूँ। देख सकत हा, बहुत दूर चक गया मैं हा। अपन बस ब्लॉग में बने रहा। बहुत दूर पहुंच गया मैं। ये हा चैलेंज हवय, अगर एक करची दे दूँ ना तो भारी सुनाई देही मन मोला। जस्ट पहुंचने वाला है। पीछे के सीन में देख सकत हो, बीच जंगल में आथा ना, ऊपर में का का दिख के बताहूँ तुमन ला। अरे, मैं अभी ऊपर में पहुंच गया हूँ। आप मन ला हमर अवसर पाठ के शिवलिंग ला दिखाहूँ अउ गुफा ल दिखाहूँ। आप मन ला वादा करे रहे, तेला निभाल तो पड़ही यार। त संगवारी हो, यहाँ पास भोलेनाथ बिराजे हे बीच डोंगरी पहाड़ी मा, देख सकत हो। सकत हो, यहाँ पास गुफा भी हे। पहली जमाना में ये गुफा में अभी 2 साल पहले बहुत लोग उतरते थे, अब नहीं उतर रहे हैं, क्योंकि ये यहाँ का सीढ़ी जो है टूट चुका है। मैं अभी 1 साल हुआ है, मेरा व्लॉग चैनल में डाला है, उसमें देख सकते हो मैं यहाँ अंदर भी घुसा हूँ। और यहाँ घुसने पर बहुत पिकनिक में आए हन त मौज मस्ती करे ल पड़थे भैया। त सुनो मोर गाना ला। तोरन हे, तबला हे, पेटी हे रे, तोरन, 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 पान खाबो परदेसी, हाँ। रस के निभाबो ना। हाँ। दाई दीदी मन के हम पाँव। चल सोनू भाई, एक आध दो शब्द बोल ले, पिकनिक में आए त। मैं बनात हूँ कुकरी साग। कुकरी साग ना, चार गोड़ के बनात हूँ। बढ़िया। खाबो, सब झन खाबो, मैं पिल्ला। अब के ठीक नक रहिथे यार। आधा आधा नहीं देवन, सब झन के अधिया। अब तैं सोमनाथ कुछ कहीं धोखा वोखा दे दे का यार? धोखा दे दे भैया। बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार। तुमन कौन हो? देख सकत हा संगवारी हो, अभी दूध जो है उसनाने वाला है। अब तो टाइम देख सकते हो आप, 1 बज के 14 मिनट। बटर ला निकाल दे, तेकर बाद टमाटर ला डाल दे, तेकर बाद में बटर ला फिर डाल दे। अरे, दिमाग मत बतानो, नहीं ते जाओ। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? देख सकत हव, जीसुट्टा मन अब बैठे चालू हो गए खाना वाना खाए ला। दे, सबले ज्यादा जीसुट्टा हे साले ह। कब के देखत हे? ए बेचारा बहुत दूर ले आ रहिस हे मिले ला हमर करा, लेकिन एला थोड़ा कन देबो, ज्यादा नहीं देबो। संगवारी अपन छेरिया छोड़ के आए, भगवान कसम। ये दे छेरिया छोड़ के आए किथे बेचारा। या खीर टेस्टी, स्वादिष्ट, खाने के लिए इसे संपर्क करें। ये खाता बहुत है, और ये भी बेचारा मांग रहा है खीर को। चुप्पे से दे, चुप्पे से, चुप्पे से इसको ले। देख सकत हव, अच्छा भाजी खात हो। ये दे। मंगइया लइका हे, है ना, बाहर ले आए हुआ। अब बेचारा खाए बर इतना कोशिश करत हे, दे मोटू भाई ह, देख सकत हव, का स्वादिष्ट बने हे हमर खाना ह आज के। और दे भाई, ये रंधैया इतना खात नहीं दबा के। ए, 10 के 4, 10 के 4। एक बार खा के जा, दोबारा वापस आओ। तगड़ा बने यार, तगड़ा खीर बने भैया। अगर कॉन्टैक्ट बनवाना रही ना, तो भाई से संपर्क करा, दिखाओ ला रे। मोला नहीं भाई देला यार। ए, भाई, एक नंबर तगड़ा खीर बनाए भैया। माँ कसम नहीं, मैं सुन दूसरे लगा।